एहतसाब अदालत कराची में MKM अखबार मुस्तफ़ा कमाल खिलाफ क्लिफ्टन में ज़मीन अलॉट केस की ॿुधणी कई आहे। MKM अखबार मुस्तफ़ा कमाल ऐं ॿिया जवाबदार अदालत में पेश थिया। ॿुधणी 11 मई ताईं मुलतवी कई वई। ॿुधणी बाबति तव्हांखे आगाह कयूं पिया। MKM अखबार मुस्तफ़ा कमाल खिलाफ नैब रेफरेंस में प्रोसिक्यूटर खे दस्तावेज़ पेश करण जो हुकुम ॾिनो वियो आहे। एहतसाब अदालत कराची में MKM अखबार मुस्तफ़ा कमाल खिलाफ क्लिफ्टन में ज़मीन अलॉट करण वारे रेफरेंस केस की ॿुधणी कई। MKM अखबार मुस्तफ़ा कमाल ऐं ॿिया जवाबदार अदालत में पेश थिया। ॿुधणी 11 मई ताईं मुलतवी कई वई। MKM अखबार मुस्तफ़ा कमाल खिलाफ नैब रेफरेंस में प्रोसिक्यूटर के दस्तावेज़ पेश करण जो हुकुम ॾिनो पियो। एहतसाब अदालत कराची में MKM अखबार मुस्तफ़ा कमाल खिलाफ क्लिफ्टन में ज़मीन अलॉट करण वारे रेफरेंस अखबार मुस्तफ़ा कमाल ऐं ॿिया जवाबदार अदालत में पेश थिया। ॿुधणी 11 मई ताईं मुलतवी कई वई। MKM अखबार मुस्तफ़ा कमाल खिलाफ नैब रेफरेंस में प्रोसिक्यूटर के दस्तावेज़ पेश करण जो हुकुम ॾिनो वियो आहे। तफ़सील मालूम कराची में इसाक सर की लाइन ते मौजूद है। जी इसाक, आगाह कजो। बिल्कुल है। एहतसाब अदालत कराची है जिथे MKM अगवान है मुस्तफ़ा कमाल उनके खिलाफ क्लिफ्टन में जगह ते अलाटमेंट के हवाले से रेफरेंस की ॿुधणी थी है, जिनमें मुस्तफ़ा कमाल समेत जी रेस्टोर करण की जी दरखास्त हुई वह दाखिल कराई छड़ी है। जैसे हवाले से नैब प्रोसिक्यूटर जो चवण है तो जी अस दरखास्त वह पहिरियां ही जमा कराई छड़ी है। जैसे जहांगीर कोठारी परेड है जिनके सामूं दुकानों हुई उनके मुस्तफ़ा कमाल पारा हिकड़े दुकान के मथा पार्क जो जमीन जो हिस्सो हो वो हो। जैसे 1984 में वे दुकानों अलाट करे मुस्तफ़ा कमाल के ॾिनियूं, जंहिंमें ग़लत बयानी कई पई। इहो हसन साबिर जे वकील मुस्तफ़ा कमाल जो चवण है। जैसे अदालत चयो है तो सिर्फ ज़बानी न दस्तावेज़ात भी अदालत ॾाढो पेश कयो। जैसे नैब प्रोसिक्यूटर जो चवण है जेके दस्तावेज़ात वो हिन टाइम मौजूद न आहिनि, दफ़्तर भी बंद है। अदालत पारा चयो वियो आहे त तव्हां कीअं ते आया, तंहिंखां पोइ जेके दस्तावेज़ात उहे पेश करण जे लाइ जेको वक़्तु आहे उहो ॾिनो वञे। इन हवाले से अदालत पारा जेकी केस जी वधीक ॿुधणी आहे उहा 11 मई ताईं मुलतवी कई वई आहे। अदालत पारा नैब जे जांच अफ़सर के चयो है तो आइंदा ॿुधणी ते जेके दस्तावेज़ात उहे पेश कया वञनि ऐं जेके तमाम जवाबदार उन्हनि खे ॿीहर हाज़िरी भराइण जी जेकी यकीन ॾियाणी उहा भी अदालत पारा चई वई। तो अदालत पारा चयो है नैब प्रोसिक्यूटर के ईंदड़ ॿुधणी ते जेके दस्तावेज़ात उहे अदालत ॾाढो पेश कया वञनि। जी मेहरबानी अवां जी साक आगाह करण लाइ। ॿुधणी बाबति तव्हांखे आगाह कयोसीं। MKM अखबार मुस्तफ़ा कमाल खिलाफ नैब रेफरेंस में प्रोसिक्यूटर के दस्तावेज़ पेश करण जो हुकुम ॾिनो वियो। एहतसाब अदालत कराची में MKM अखबार मुस्तफ़ा कमाल खिलाफ क्लिफ्टन में ज़मीन अलॉट करण वारे रेफरेंस केस की ॿुधणी थी। MKM अखबार मुस्तफ़ा कमाल ऐं ॿिया जवाबदार अदालत में पेश थिया। ॿुधणी 11 मई ताईं मुलतवी कई वई आहे।